एकदम ठीक नहीं लागत, मन में नहीं लागत। बात बाकी हमारा आदमी तो है नहीं खान, देवरो बाड़न तो गोल में स्कूल है, एकदम आज अच्छा नहीं लागत घरे। चलो सिवान में आ गए, मैंने अपना आराम से सिवान में बैठम, कुछ आराम करम, ओकर बाद मिजाज फ्रेश होई तब घरे जाई। घरे तो रोज रही के बुझाता ना कि एकदम जेल में बंद बानी, घरे रहला पर अच्छे नहीं खिलावत। यही से हम सिवान में चलिए नहीं अपना खेत उड़ी। साला प्यार में ओकरा हम पागल हो गइल बानी बहुत दिन से। ओकर शादी हो गइल, चल गइल, अभी तक हम बियाह ना कइनी। पता लागल कि खेतवा में आइल है घूमे खातिर, ओकर भेंट हो जीते बार फरियाइए लेब ओकरा ले। ये बार तो चाबिए के छोड़म करे के, हम छोड़म ना तरह ले गइल भी हम कहाँ कहाँ खोज लेनी, नदी खोज लेनी, नदी वदी कुल खोज लेनी, कहाँ कहाँ तेलहनो खोज लेनी, कहाँ हमरा खेत में अब जाई। अच्छा रह देखत नहीं हो जागे। अरे लौकत नहीं तू ही हो ए जे बड़का बड़ा दूर हम खोजता हो तो करे का हो जा का हाल बा? हां क्या हाल बा? ढेर दिन हो गए बताओ खेत जो नहीं आ गइल ना। और तब का कहि, हम तारा प्यार में पागल हो गइल, देखत नहीं कैसे घूमत नहीं। पागल काहे होइल बनी? जब हम घर बसा लेन त आपो घर बसा लिया अपन। ना हम पहले ना रहे कि हम बियाह ना करब, भले कल तू का है ऐसे ही ना करनु है। अब बड़वे न रह का करब। अच्छा ये नहीं कहा जाता, नहीं पहले बता। इतना दिन ले आइल बड़ू, भेंटो ना कइलो। अरे कितना दिन हो, कम से कम मुश्किल से 3 दिन होता आइले। तो चल आज भेंट कर, हैं चल आज फोन कर जा। बस ऐसे कैसे हो सकेला? अब हमनी के पहले जौन भी कुछ होत रहे वो दिन आ रहे, उस समय कुंवार पे जौन चिकनी जाऊ त बात अलग के बा। दे देलू धोखा, का वादा कइले रहलू कुल। अब जब शादी विवाह हो गइल तब ना हो सकेला। काहे ना हो सकेला? कैसे हो सकेला? हमारा से बढ़ के तार पति हो गए हैं। अल्लाह तब पति भगवान है लोगन। तो ठीक भैया नहीं करनो ठीक बा नहीं खान, लेकिन अब तो ई तो लागत नहीं उनका प्यार में धोखा होता। ई कुछ बात छोड़, हम ना सुनोगी कुछ बात। हमरा के चल हम सुना मनम ना, एकरा खातिर तू कुछ कर अपन जाके शादी कर जा अपन। ना खुश कर हमरा के, देखो ना तब जब बस जस्तियो ले प्लीज सॉरी मत बोला, ठीक बा ना? अब हमर शादी हो गइल बा यार, विश्वास कर। अब का हम करी, सीना दिखाई फाड़ के तो सामने देखा तो ना शादी ब्याह सब हो गइल बाटे। तो हम देखते बानी, इसमें तो अपनी पति का हम बानी खाली और केहू बनी। लेकिन हम कसम कइल बन कि तोहरे संग रहब, अभी तक शादी ना करब कबो लाइफ में। ठीक बा, तो तोरा से पूछिए कि हम शादी ब्याह कइनी, ऐसन कोनो बात नहीं है, लेकिन ई ना हो सकेला। जन मान जाना राय दई देत रहला वो समय तो निक लागत रहे, अब नहीं के ठीक लागत। का अब बेकार हो गली? बेकार नहीं खे, छोड़ा हटावा। तू हमारा कैसे जाना, परेशान मत करो। आइए राम भाई आहे दूसरा लड़की से मिले जला का हो। अभी तहार लागल है धनी भाई तो केस कहां से बोले? अभी तहारे लागल है, तहरे केस ह, तू चिन्ह ना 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 हमार ना लगला, तू हमार ना लगला। ई चिन्ह तहरे केस ह, तारा प्यार में हमारा हाथ में आ गइल। मन ई कुल बहाना ठीक बा, हमसे ना होई कुल। प्लीज मान जा, बहुत प्यार कर ले तारे, सही ले लो। मैदान कर बैठल आई लव बनी, यू जान। सीधा बैठी पहले लो हम जान तनी। अरे जैसे कहो उस हम बोल जाते, लेकिन आई लव यू। नहीं के ठीक लागत, अब मन नहीं करत हमार। का है पहले ठीक लागत रहे? स्वीकार करे के मन नहीं करत हमार जी, सही में कहत नहीं। रोज पहले जाए ठीक रहे? माने कहां जात नहीं के बताओ लरवा के हमरा के की ठीक बता, हम मर जी तोहरे प्यार में फांसी लगा ले हम। अरे ई कुल का बोलत तनी, जबान सुधार के बोली, मरे जी वाला बात न करी। का है पहले तारे कसम कइनी कि आज तक हम शादी ना करब तारा चक्कर में। ई कुल ना बोले के शब्द बात तो मानत जनी, काहे तू? सब जिंदगी पावेला जिए खातिर। तारा के खोज खोज हम अरे कहां मरे ले के आइनी, सोचत नहीं हैं? खोजत खोज कहां ले आवत नहीं। हम तारा प्यार में इतना पागल हो गइल बनी, इतना पागल हो गइल बनी कि हमरा कुछ समझ में हम नहीं सब आवत माना कि हम तनी, जब से हम गाँव में अपना रहनी 1.5 साल से, तब से प्रभु खोजत नहीं, ऐसन बात नहीं के हम कुल एक वाली समझत पूछलू फोनो करके कैसे पूछ कैसे सकी बनी। हम बता छोड़बे ना करें 1 मिनट, हम कैसे पूछ सके, हमके समय ना मिलेला। हाँ अब तो सब जानता कि भतार हो गइल, तो तू भतारे के हो गइलो। ऐसे ना कहतनी कि जाई हमरा के से, ये जान मान हमरा के चैन से बैठे दे। हम आइल बनी कोनी घरे ना अच्छा लागत त ई नहीं छोड़, ई कुल सब बात बंद कर, भुला जाए कुल। बतावा। हम 4 पहले दिन वाला खातिर एक समझाओ। नैहर रहनी और परेशान करके रख देले बानी। ससुरा में तो जेल में बने रहत पहले वाला रहनी रिएक्शन रूम ना में। हो प्लीज, पहले वाला रिएक्शन ना हो, ई ना सब हो भुला सकेला, गया। हाँ तो हमर हाथ हटावा ना हो सकले यार, ठीक बा, मजबूरी बा हमार। ठीक बा, तो हम मरिए जाए, हैं हम मरिए जाए। जब तू
इनकार ना, करते बड़ू तो हम मरिए जाए का ना करब? ना मरे के बात मत कर। ठीक बा। का करी हम? हमारा लगे का बा ना बियाह कइने ना शादी कइने, उम्र बीत गइल। ठीक बा, समझे तनी बात के। बात सही बाटे, हमारा से भाई शुरू से प्यार कइले बड़न आ करेलन, तबे तो हमरा के आखिर के बता देला कि हमरा के चलिए नहीं है। बतावल आदमी कि आइल भाई, हम्म, हम सुनिए के बस पागल नहीं चल होता। टेंशन मत लई, शादी ब्याह हो गइल, बात दूसर बाटे। प्यार मोहब्बत हमनी के बनल बटले बा जिंदगी तो में। बस इहे बात ना बना के रखो, चलो ना। कबो ऐसन देखो फीलिंग खराब काम मत करम, ठीक बा ना? मरे जिए के बात मत करम। फीलिंग समझा हमार हमरा समझ जान, तुम फीलिंग मरे समझ, जिए चलो जाओ। हम समझे तो नहीं, लेकिन एनी कैसे हो सकेला? जौन हम जहाँ मिलत रही जाए खपचवा रहे वही जी ठीक रहे। तिलहन लागल रही जा हैं ए जे तिलहन लागल बा। अनाजी बूढ़ी का गरियावे लगी है। देखी हम तब ना, दादी बड़ी वो गरियावे लगी है। हैं देखी हम तब ना। पहले देखी थी कि बाना ना उठ के देखी थी, उठ के देखिए बड़ा लगा था कि छोड़िए नहीं, नहीं मेरे प्यार करिए कर रहे नहीं। बात सही है, जिस शुरू से कहले बा छोड़ी ना ना। कोई नहीं चल जाओ, ओके देख केने चला गए ने? हाँ ये नहीं चल जाओ, ठीक लगा। ज़्यादा दूर कहाँ है?